विनोद बाबू पी के कहीं नाली मोरी में गिर गए ये खराब। अच्छा अच्छा धन्यवाद बबुआ नारायण जी कृपा बनल रहस आइए सब सर बने है। अगर शराब खराब रही तो बेचाइत ना, अगर शराब खराब रही तो फोर्स के दिया ना। बाकी शराबी लोग के सजन तनी कहाँ होला अपना टोला ऊ कैसे हमनियों के इस्तेमाल कर ले जाना दूसरा टोला में मरले रह जानू देह डोल तो रही तो देवालियो धक चुपी लगा के चुप लगौले रहे में केहू बोलबो करे तो सुनी ना मतलब मारे लगी है सर। आ जब अपना टोला में आ जाई आदमी तब वो जे अब लागी रंग बनावे आदमी कह जाना हां हमारा सोझा खड़ा होखे वाला के है मार के जितना हम पी के बोतल बिगले खब उतना कोनो के धन ना होई लगे है बांधे आदमी मार दे जे पुटपुर फूटी जाए केहू के बेटी बहन में धक्का मार दी है तो कहे जे रतियो खा भैंसिया खुले छूटा छोड़ देते रे सब पी के गईले घर के केवाड़ी बजवले शराबी के मेहरारू 2 सेकंड में 3 गो भाषा इस्तेमाल करेले। कौन कौन आओ केवाड़ी खोलो केवाड़ी खोल दी है खोल ली इदी आ गई ए राजा जी रवा कोई आई आई घुसी आई त आही दादा पियले बड़ो इ नदिया फेर मुद पी के आ गई 3 गो भाषा जानत रानी मुनवा बो की हां गइल बाणे आ ओनिए से मुद पी के आ गई ओहे चुआवती है देख लो घड़ी कितना इज्जत बा शराबी के पहले ढुकबो तो कहे जे आ गई नी आ गई आ मुंह महके तो कहे जा ही दादा ई ओनिए से मुत पी के आ गई डेरवावे नी सो कि ऐसे पियब तो क दिन जियब कहां भाव बा ऐसे पियब तो क दिन जियब ऐसे बहुत खराब हो बहुत खराब हो राजा जी अपनो जवानी हमरो जवानी पहले लगले खराब राजा जी अपनो जवानी हमरो जवानी पहले लगले खराब भाई हमरा भीम आर्मी के चीफ बानी जौना पार्टी से चंद्रशेखर जी आज विजयी भइल बानी भीम आर्मी से जय हो बहुत बहुत धन्यवाद विनोद बाबू के बार बार नमस्कार बा
ए राजा जी को ऐसे ऐसे डेली डेली रउआ पियो तनी रउआ अपन शरीर खराब कर तनी डेली डेली हमरा के चिंता में डले रहतनी ई बताई इतना पियो तो घर द्वार बेचे के पड़ जाई डेली रात भर केवाड़ी खुला रहता चुप रहो पिया करके घर केवाड़ी खुलो रखबे तो चोरी ना हो वो काहे ओकरा घर कुछ रहिए ना जाई तो चोर का ओकर माटी खोने आई पिया करके 3 गो चीज ना हो चोरी ना हो कुकुर ना काटी ऐसे खाटी पतोरा सेवा ना करे के पड़ी ओयो मोरी नाले में गिर के थुथुन बुढ़ा के मर जाए बेचे के पड़ जाई मोहलया तारी सुनबो गांव से तुम्हारी बेचे के पड़ जाई मोहलया तारी बन जाइबो सुन जाइबो बन जाइबो भुखड़ा भिखारी गाँव नगर से तू गारी सुनबो हम अर्ज करता नहीं अरे सुनिलो ना यो रजी हमारी भीम आर्मी के प्रदेश अध्यक्ष अनिल प्रधान साहब सैकड़ों रुपये पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन और शुभकामनाएं गाँव नगर से अरे गारी सुनबो देवे न तकबो देवे न तकबो अरे जवाब राजा जी अपनो जवानी हमरो जवानी ऐसे लगले खराब मौगी दुगो बात के डर दिखावेली सब का कहती है ए राजा जी रउआ पियल ना छोड़ब नु तो यही घर के दुआरी के अंदर हम जहर माहौर खा के मर जाई ना तो आग लगा ले ना तो एगो बात कान खोल के सुन ली अगर यही ना पियत रह तो हम नैहर चल जाई और नैहर जाए तो जान तनी का करब का करबे रे भौजी के जौन लइका भइल बानू ओही लइका के खिलाई और ओही जे अपन जीवन बसर से घबरा जा इना मन बोतो माहुर खा ले आगे में हम जर जाई